दावीद ओर गडेमा रोजेर वासे वो गडेन दावीदेर गड केन वन नाम आयो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळताणी अगडीर इतिहासेर ग्रंथ 10-11 हासेमारी खबरेउन ध्यान करला। 10मो हासेमा सौलुर नायकीर कारणे थोड़सेक ठांसेर खबरे छे। ये ग्रंथेर अगडीर नौ हासेउमा कतराईको नाम, जाते ओर पीढ़ी ओर हारी से आचो लकान छे। धरगड़ियार आदमी आदामे ढैंती सरू वजको मनक्यार कटमाळेर से खबरे बाइबलेमा आचो लकान छे। ई सासीज मोटो विचित्र। तू म वो कटमाळे मांयती आय जकोज, ई मलक सारी वो मांयती आय जकोज, आपण से एकज कटमाळे मांयती आय जकोज। ईज कटमाळो पापी छ जको मनक्यारो वेताणी छे। आपण से जलमेतीज पापी वेन छा। पापेमा से सदा बराबर वेन छे। मनक्या से पाप करन देव देरो जको महिमाने पारे कोनी जुन जारे छे। ई वात सत वेताणी छे। जेर वासुज से मनक्याउने देवेरो रक्षणा ढैंसी छे। अब से वेन 10मो हासेमारी खबरेउने आचो सामळो। आंग समूएलेर दोय ग्रंथेमा आपण सौलु राजेर कारण सामळे, लपण इतिहासेमेर एकज ग्रंथेमा सौलुर कारण आपण सामळा छा। सौलुर आचो काम कांई सदा छेनी, लपण वो कु मरगो को अगडीर हासेमा लकान छे। सौलुर कारणे स्वर्गलोकेर नजरेमा कांई सदा आचो छेनी। असल सौलुने मारनाको जको कुण? वन कुणी सदा मारनाके कोनी। ओर वूज मरगो, ओर तलवारेर उंपर पड़न मरगो। दुश्मनेर हातेमा मर जाऊं जेती मार मज मर जायरो आचो कन केलदो। फिलिस्तीलेती मोट व्यार चालतो रे, वो व्यारेमा सौलुने चोट लागताणी घाव वेगो। जना ओर व्यारेर हत्यारीउने पाड़ीवाळेती को, मन मारनाक फिलिस्तीलेर हातेमा म मर जायरो मन खातर छेनी, हनु मर जायरो मन सरम कन सौलु को। जना ओर दास जको ओर व्यारेर हत्यारूने पाड़ीवाळो ओरन मारनाकेन खातर किदो कोनी। जना ओर वूज ओर तलवारेर उंपर पड़न सौलु मरगो। हनु सौलु तलवारेर उंपर पड़ते खम सौलु मरगो कोनी, पण एक अमालेक्युड ऊ काम किदो। ई अमालेक्युड सौलुन मारनाकन राजेर लत्ताउन लाताणी दावीदेती को, म सौलु खातर किदो जूं वन मारनाको कन को। जना दावीद को, चमक मत, यहोवा देव अभिषेक किदो जने मारनाकेन तू कूं ओर उंपर हात पाड़ो? तूज केरो छी कांई, राजेन मारनाको जको तूज, तार मुंडेर वात तार उंपरे गवाई कन केताणी वो अमालेक्युडने वत्तेर वत्तज दावीद मरनाको। सौलुर मौतेने कुणी सदा जिम्मेदारी छेनी। अगडीर इतिहासेर ग्रंथ 10मो हासो अगडीर हारीती फिलिस्तीयुल इस्राएलेती व्यार किद जना इस्राएल्युल फिलिस्तीयुलेर समनक हुबरेर वंगायो कोनी जूं धांसन डगर जान हत्या वेन गिल्बोवा दड़ियार उंपर पड़े। फिलिस्तीयुल सौलुने ओर बेटाउन डपटन मारनाके। व्यारेमा सौलु हटगो कतो जीतन आयो कोनी। फिलिस्तीयुल मारे जको चोटीर उड़ीती सौलुरो जीवड़ा घावेती वेगो। वो घावेर उड़ीतीज सौलु मरगो। ओर व्यारेर हत्यारूने पाड़ेवाळेती सौलु को, ये सुनता छेनी जको जन आताणी मन अपवित्र न कर जूं तू तार तलवारेती मन पोसडन मारनाक कन सौलु को। लपण ओर दास जको ओर व्यारेर विसरान पाड़ेवाळो चमकताणी वो काम किदो कोनी। जेर वासु सौलु ओर तलवार उंपर पड़न मरगो। सौलु मरगो कन ओर व्यारेर हत्यारूने पाड़ेवाळो मालम करलेन वो सदा ओर तलवार उंपर पड़न मरगो। हनुज सौलु ओर तीन बेटा मरगे, ओर घरवाळ से मरगे। जन से धांसन डगरगे कन सौलु ओर बेटा से मरगे कन गैमा छ जको इस्राएल से मालम करलेन उंदेर शारेन छोड़देन धांसन जारे जना फिलिस्तीयुल आन उंदेर घरुमा रे। असल खबर कांई कतो अमालेक्युड छ जको एक आदमी ओवडी चालन गो। वो जावो कोनी जेर आंगज सौलु मरन रे। ये अमालेक्युडने सौलुन दावीद दोई सदा दुश्मन कन आंगज मालम। जेर वासुज दावीदेर पाळती आचो कन केरान इनाम पावणो कन केलेताणी दावीद रई आन सौलुने मज मारनाको कन ई अमालेक्युड केलदो। ई हनु सोच किदो, लपण सौलुने मारनाको जेर वासुज दावीद वने हाटो पकड़ेन मरनाकच कन ई केलदो कोनी। सोचो कोनी। ई अमालेक्युड को जको वातेर वडितीज दावीद वने पकड़लेन मौतेरो सजा घालो। ई मोट्यार छ जको अमालेक्युड लबारी को, उ सासीज सौलुन मारनाको कोनी। मरगे जको सेर लूटलेन फिलिस्त्युल लारे दाड़ आये जना वो सौलुने ओर बेटाउने गिल्बोआ दड़ियार उंपरे मरन छ जको देखन ओर कवचमने लूटलेन ओर मुंडीने ओर हत्यारुने हत्यारेर विश्रावने लूटलेताणी आन उंदेने फिलिस्त्युलेर मलक सारीमा फेरताणी चालो जको से खबरीउने जनुन मालम किदे। कतो उंदेर मलक सारी सदा सौलुर मुंडीने फेरताणी दिकाळे। भाईबंदो, सामळे जको वातेउने फिलिस्त्युल सौलु राजेर व्यारेर हत्यारुने उंदेर देवेर गुड़ीमा मेलताणी ओर मुंडीने दागोन गुड़ीमा लटकाये। हनु सौलुर मुंडीने लेजान हनु अवमान किदे। आंग समसोन कन को जको न्यायम केळो नायक ये दागोन गुड़ीर स्तंभमेने खींचन पटक दिनो। कांई वासे कतो ओर दुश्मन ओन अवमान किजेर वासे। ओज गुड़ीमा कतो दागोन गुड़ीमा सौलुर मुंडीने ओर कवचमने लाये। फिलिस्त्युल सौलुन किजको से अवमानमेने याबेशु गिलादी वाळ सामळे जना जोरेवाळ छ जको से जान सौलुर मर्दाने ओर बेटाउर मर्दाने लेन हाटो याबेशुने लाताणी उंदेर हड़काउने याबेशुमा छ जको सिंदुरार झाड़े हेटे मसाण किदे। हनु मसाण करन 7 दाड़ भूके रे। भाईबंदो, अतेत ये खबरे वेजारु छ कन केलरु छु के असल खबर हापणन अरत वेणो कतो ये हासेर आखरी हारीउने आचो सामळो तो तमेन आचो अरत वचे। अगडीर इतिहासेर ग्रंथ 10मो हासो 13-14 हारी। हनु यहोवा देवेर हकम मानो कोनी जूं ओर आंकीर मुणागे पाप किजेर कारणे प्रभु छ जको देवेर मुणागे विचार किदो कोनी जूं जादू सीकमेली जेने ढूंढो जेर वासे सौलु हत्या वो। ओर वासुज यहोवा वने मौतेरो सजा घालन ओर राजेने यशाईर बेटा छ जको दावीदेर वजूं किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अब तमेन आचो अरत वो के सौलुन कुण मारनाको को? सौलु यहोवा देवेर हकमेन मानो कोनी, जेर वासुज देवज वन मारनाको। योबु ग्रंथ 1मो हासो 21मो हारीने एक हप्ता हरदी रकाड़लो। म मार याडीर पेटे मांयती वगाड़ो वेन आयो, फरहाटो वगाड़ो वेन जाऊं छूं। यहोवा देवज दिनो, यहोवा देवज हाटो लेलदो। यहोवा देवेर नामेने स्तुति विये। भाईबंदो, देव केरो छे, सौलुर राजेने राजेर नायकी मांयती वतारो जको मज कन देव वने मौतेरो सजा घालो। देव थोड़सेके उने ये जगे मांयती काणा कचे। ये अधिकार, ई हक, ई से सदा देव दिनो जकोज, देव देरो जनाज आदमी अधिकारेमा रेरो छे। कुणसी मनक्या सदा उज्जग मनक्यार दम काढ सकेनी, उ देवेर हक वेताणी छे। सौलु राजेने मारनाको जको मज कन को जको अमालेक्युडने दावीद वत्तेर वत्तज मरनाको। आदमी केन मारो तोई उ हत्या वचे। सौलुन कांई वासे ई मौतेरो सजा आयो कतो उ देवेर हकमेन लंघन जादू सीकमेली जेर ढैं जाताणी मतरो किदो। येर कारणस देव वन मौतेरो सजा घालो। सौलु राज रेताणी सैतानेन मदद कर कन पूछो, जेर वासु देव वन मौतेरो सजा घालो। अपोस्तलुर कामेर ग्रंथेमा अननिया सपीरा दोई जणा वत्तेर वत्तज पड़न मरगे। एन दिटो जको पेतरुने भारी विचित्र लागो। पेतरु देवेर नेवेन प्रचार किदो, लपण नेव किजको देवज। सौलु ओर खराब कामेर वडितीज नास वेगो, नासेमा डगरगो। ऊज असली खबर वेताणी छे। देव कनावतोई न्यायमेर नेवज करछे। ओर नेव भारी विचित्र वेन छ जको। भाईबंदो, हापणो देवज राजेरो राज, प्रभुलेरो प्रभु, ऊज मोटो नायक। देवेरी वाते उन सामळन चालो, सैतान वाते सामळो मत। उ तमेने आपतीमा लावछे। अब सेवेन आवो, अगडीर इतिहासेर ग्रंथ 11मो हासेमा। ये 11मो हासेमा दावीदेर राजेर नायकीर चालेर बारेमा थोड़सेक वाते लकान छे। अगडी नौ हासेउमा जातेउर नाम पीढ़ी पीढ़ियो से सदा लकान रतो। 10मो हासेमा सौलु राजेर मौतेर खबर लकान छे। सौलु राज देवेन खातर आवजु बंचो कोनी, चालो कोनी। देवेर हकमेन लंघन गो। सौलु देवेर महिमार वासु किदो जको कांई सदा छेनी। अबे ये 11-12 हासेउमा दावीदेर साम रेन व्यार किजको वेराळुर नाम लकान छे। 13मो हासेती 16मो हासे लगु देवेर करारेर पेटीर बारेमा लकान छे। 17मो हासेमा देवेर देवळेर काणे लकान छे। 18मो हासेती 20मो हासे ताणो दावीद किजोको व्यारेउर काणे लकान छे। 21मो हासेमा दावीद फाजेर लेकेने लेको करताणी देवेर रिसेने व्यारी वजू लकान छे। 22मो हासेती 29मो हासे लगु देवळ भंदेर काणे तयार वेरो, दावीद ओर फाजेने लेको करेरो देवेर आंकीमा कसूर वेन छे। भाईबंदो, पाप कुणसो रूपेमा दिकावतोई वो पाप वेताणी छे। हापण सोचेमा कसूर रतो हापण काम सदा पापज वेताणी रछे। देवेर आंकीमा कुणसो पाप को वन हापण मालम करलेणो। देवेरी वाते आचो सामळेर लारे, वांचेर लारे, पाप कतरा कुड़ी छ को हापण मालम करलेवासु पापेन छेटी न करजू हापण असिज पा सकानी। अब से वेन 11मो हासेमारी खबरीउन सामळो। पापेन जीतेर नेतेर जोर ताकत येसु क्रिस्तु प्रभुर वडितीज हापणेन लाभरो छे। हापण पावाचा। अंगारेने वलावणो कतो ओमा पाणी रेणो, फूंक मारांतो अंगार घणो वचे। जेर वासु जतनेती रो। जना इस्राएल्युल हेब्रोनेमा रजोको दावीद ढै आन विनती किदे, दया रकाडन हम तोने हडका सरीक एकज लोईर आंग सवलु राज रजना तू इस्राएलने चलायो छी। मार जन छ जको इस्राएलने तू नायकी करन उंदेर उंपरे नायक वेन रेची कन तार देव छ जको यहोवा तोन छुटी देन छे। भाईबंदो, आताचो सामळो, 7 वरस दावीद यूदा बेन्यामीनेर गोतेवाळेन नायकी किदो। जना दावीदेने ठांसेरो शार हेब्रोन। एसे खबरे ए ग्रंथेमा फरनहाटो लकान छेनी। कांई वासा कतो देवेर आंकीमा इस्राएल्युल कन यूदुल कन ए दी गोतेवाळेनज कोनी पण से 12 गोतेवाळेन भेळन इस्राएल कन कछे। दावीद देवेर नंजरेमा राज वेन रेणो कतो से 12 गोतेवाळेने नायकी करजू रेणो। जेर वासुज वो केरे छे, हम तार हडका सरीक तार लोईवाळ कन केरे छे। भाईबंदो, दावीदेन देवज राजेर नई नियम किदो। ये सत्यन जन वळकाणी करलेणो। 7 वरस दावीद यूदा बेन्यामीने वाळेने नायकी किदो, पण अब वतो सारी इस्राएलेर 12 गोतेवाळेर उंपरे राज बणो। इस देवेर खातर इस्राएलेर मोट से हेब्रोनेमा छ जको दावीद ढै आये जना दावीद हेब्रोनेमा देवेर आंगणीमा उंदेती करार किदो। जना वो शमूएलेर वडिती यहोवा देव को जूं दावीदेने इस्राएल उंपर राजेर नई अभिषेक किदे। अतेतीज दावीदेर राजेर नायकी सरू वो। अब दावीद सारी इस्राएलेर 12 गोतेर उंपरे राज बणगो। ओर पछ दावीद इस्राएल से यरूशलेम कन कजोको केरारो जको यबूसु कन गे। यबूसियुल वत वसन रे। ये जाग दावीदेने पक्कोई मालम। ये जागेनज दावीद ठांसेर जागेर नई नियम करलिदो। वो देवेर खातरेर जाग सदा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, यरूशलेम शार आंग छ जूं अब छेनी। यरूशलेमेर शारेर उंपरे देवेर देवळ रे, आंकी उंच करन देखजूं रे। ओर पछज सियोनु गटलार उंपर भांदे, अब हेट नवन देखतोज ई दिखावचे। अब मोरिया गटलार उंपरे देवेर देवळ भंदान छे। एर गोडार परलेवडी कांईको गोलगोता खोबरीर जाग छे। ये जागे परज येसु क्रिस्तु प्रभुन सिलवा घाले। दावीद ये जागेन खातर किदो कन कजोको सासिज कतराईको विचित्र वेन छ जूं हापणेन लागछे। यबूसियुल दावीदेती के, एमा तू जायेर छेनी कन के। दावीद सियोनेर गडेने ओर साम फेरलेन ओर उंपर दावीद ओ राजेर बंगलान भांदलिदो। ई जाग दावीदेन कतराईको खातर छ जको ईज दावीदेर शार कन बला मंगायो। दावीद हनो प्रचार किदो, कुण अगडिया यबूसियुलेन हत्या करछ को, वोज मोटो फाजेर अधिकारी वच कन को। जना योआब सेती आंग जान वो मोटपणेन पायो। दावीद ढै रजेर सेमा ई योआब मोटो वेन रे। दावीदेन सीख देवाळो ई योआब। योआबज सारी फाजेन चलायवाळो वेराळो मोटो नायक। दावीद ओर गडेमा रोजेर वासे वो गडेन दावीदेर गड कन वन नाम आयो। दावीदेर पुरम कतोज सियोनेर गटला। दावीद शारेन घेरन शारून भंदायो। योआब सदा थोड़ोसेक शारून आचो किदो। देव दावीदेर साथ रजना दावीद उज्जी घणो वेतो गो, आंग बड़न जातो रे। दावीदेर दाड़ूमा इस्राएल जात कतराईको आचो कोशलेती रे। दावीद घालो जको बुनादीर उंपरज ओर बेटा सोलोमोन देवेर देवळ भांदताणी सारी जगेमाज मोटो नाम काढो, मोटपणेन पायो। सोलोमोनेरो नाम सारी जगेमा प्रचार वो। सोलोमोन मोटो ज्ञानीदार बणो। भाईबंदो, दावीदेन छेटी किजोको दाड़ूमा ओर साथ रजोकोज अब मोट अधिकार वे। हनुज आजेरे दाड़ूमा छेटी वेरे जोको येसु प्रभुर साथ येसुती एकेन छ जोकोज सवारे ओर ताकतार उंपर ब्यासच। लपण थोड़सेक विश्वासुल अत्तज ये जगेमाज मोटपण पावणो कन आशा करू करच, थोड़सेक मोटपणेन पाऊ करच। लपण येसु प्रभु को, चेलावो, जग मन छेटी किदो जूं तमेन सदा करच कन को। तू सासीज विश्वासीदार वेन रस तो ओर भक्तिमा चालू करस तो सैतान तोन छेटी करच। सैतानेन दुश्मन तू वेताणी रेची। आजेर दाड़ो हापणेन ओ ढें आवणो कन बलारो छे। तो येसु क्रिस्तु प्रभु ढें आयेन कुंतरो छी के? येसु प्रभुती एक वेन रजेन कुणसी सजा छेनी कन देवेर वात केरी छे। तार पापेर सजान येसु क्रिस्तु प्रभु ओर उंपरे बगालेताणी तोन पापे मायंती छुट्टी दिनो छे। येसु क्रिस्तु प्रभुन विश्वास करे लारज तारो पाप रद्द वे जावचे, तू पवित्र वेची। अब देखो, दावीदेर साथ, दावीदेर ढें छ जोको अधिकार कसेक छ को, 30 आदमी जोरेवाळ वेराळू छे। इंदुमा तीन कांई को ठांसेर मोट नायक वेताणी छे। ये तीनी दावीद ढें आन के, फिलिस्तीर फाज सारी रेपाईम गईमा छ कन के। दावीद एक जाग छे, फिलिस्तीर कांई को उजेक जाग छे। जना दावीद आशा पड़न को, बेतलहमेर गामेमा छ जोको ढाबेरो पाणी मन पियेन दस्यो को कुण लावच कन को। जना ये तीनी कतो मोट नायक छ जोको ये वो फिलिस्तीर फाजेमा जान बेतलहमेर गामेमा छ जोको ढाबेर पाणी दस्यो को डोर लेताणी दावीद ढें लेन आये। जना दावीदेन वो पाणी पियेन मन छेनी जेर वासे वो पाणीन देवेर आंगणेमाज न पीव जूं हेट रेड दिनो। म हनु न करू जूं मार देव मन जतन करिये। उंदेर दमेन खातर किदे कोनी जूं ई पाणी लाये जोको ये तीनी लोईन म पियूं कांई? हनु केन दावीद वो पाणीन पिदो कोनी। आंग दावीद नानक्या रजना वो ढाबेर पाणीन गोरली चरातो कतराईक हप्ता पिदो। लपण अबे वन घेरन फिलिस्तीयुल छे। वो ढाबे मार पाणी पीवणो कन आशा लागते खम ये तीनी जाताणी पाणी लाये। लान दिने जना दावीद वो पाणीन पिदो कोनी जूं हेट रेड दिनो। येसु क्रिस्तुज बेतलहमेरो ढाब, येसुज जीवेरो पाणी, जीवेर खुराकी। भाईबंदो, रक्षणा ढाबे मायंती जीवेरो पाणी डोरन जनुन घालो कन येसु प्रभु हक देन छे। येसु प्रभु ओर चेलाउन हक दिनो जोको कांई कतो, जम्मीर कोसा लगु मार खबरेन प्रचार करो कन को। येसु प्रभु को जूं येसु क्रिस्तु प्रभुर आच खबर सारी जगेमा जम्मीर कोसा लगु से वातेमा प्रचार वेतो छे। कतराईक लोग सासो देव छ जोको येसु देवेर आच खबरेन सांभळरे छे। येसुज असली देव कन, सासो देव कन विश्वास करलेताणी ओर भक्तिमा चालरे छे। कतराईको असिजन पारे छे। येसु प्रभु देरो जोको भरपूर असिजन तू, तार कटमाळो, तार बेटबेटा पावणो कन आशा करस तो आजेर दाड़ोज तार घरेमा आयो जोको येसु क्रिस्तु प्रभुर खबरेन विश्वास कर ओर भक्तिमा चाल, जनाज तू देवेर असिजन पाईची। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आखरीमा ये चार ठांसेर खबरीन केलावचु, आचो सांभळो। एक, देवेर हकमेन लंघन जायरो कसूर वेताणी छे, पाप वेताणी छे। कुण कसूर करतोई देव जरूर सजा घालचे। पापेन देव कनाई सदा देखे, न देखे जो रेवाळो कोनी। पापेती देव कनाई सदा राजी पड़ेनी, राजी वेनी। पाप पापज, देव पवित्र वेन छे। दीमोदी, सौलुर मौत देवेर छुट्टीतीज वो, कतो देव हकम दिनो जनाज सौलु मरगो। तीनमोदी, बेतलहमेर ढाबेर पाणीज येसु क्रिस्तु प्रभु, ये ढाबे मायंतीज सेन जीवरो पाणी देणो। चारमोदी, दावीदेन छेटी किजोको वक्ते प्रे ओर साथ रजोकोज पचे मोटो होदामा आये। येसु प्रभुर साथ रजोकोज ओर सिलवान पाड़ेवाळ स्वर्गलोकेन हकदार वजोको। तो येसु क्रिस्तु प्रभुती एक वेन छी के? येसु प्रभुर साथ तू रेरो छी के? ओर विश्वासेमा चालरो छी के? हनु रस तोज तो स्वर्गलोकेमा हकदार वेची, ओर पाक्तिमा ब्यासी। ये वक्ते प्रे देवेरी वाते सांभळे जोको तमेन, तमार कटमाळेन, तमार बेटबेटान तमार बेटी बेटाने, तमार हातेर कामेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।